देखिए पावर स्टार पवन सिंह का पावरफुल धमाका। देख लिए एंट्री, भुकाल था ना। का हो यार, का समाचार। नमस्ते नमस्कार, हम बानी आरएस विद्यार्थी। अभी अपने देख रहल बानी भाषा भोजपुरी। पवन भैया के गाना रिलीज हो गइल बा, जौन एल्बम के नाम रहे चूड़ी हरी हरी। और गाना बेहतरीन बाटे। और हम पहले भी एगो वीडियो बनैले रहनी तो हमें कह दिले रहनी कि गाना जीजा साली वाला मैटर हुई आ ना तो देवर भाभी वाला मैटर हुई। आ सही में जीजा साली वाला मैटर बा। एगो चूड़िया खातिर साली और जीजा साली वाला मैटर बा, बोलबम के भक्ति गाना बा। तो में कुछ ऐसा वैसा वर्ड नहीं के जैसे सुन के अपने लोगन के मतलब कि थोड़ा बुरा फील होई, चाहे सोचे में कि भक्ति गाना में ऐसा वर्ड काहे के प्रयोग करल जाला। तो ऐसा वर्डे नहीं के भाई। और लोग के गाना में सुने जाए तब पता चलल कि भोजपुरी भक्ति गाना बा, लेकिन भक्ति गाना में भी ऐसा वर्ड के लोग प्रयोग कैले बा कि का कहल जाओ। साफ सुथरा गाना बाटे, भक्ति गाना में भी साफ सुथरा गाना बा। अभी के डेट में भक्ति गाना साफ सुथरा सुने के बहुत कम मिले भाई। मिलबो करे तो पावर स्टार पवन सिंह के मिले। एकरा अलावा तो बस कूदो कूदो वाला डांस वाला गाना वाले और देवर लवर ई सब के टाइप के गाना बनता भक्ति गाना में। तो पवन भैया के गाना साफ सुथरा बाटे। गाना पूरा सुन लेम तो यो ना बुझाई कि गाना सुननी है, खत्म हो जाए तो यो कम के एक बेड़ा लगा फिर से सुन लेवल जाओ। यही पावर स्टार के गाना बा। ऐसे ही लोग थोड़े कहेला पावर स्टार है, कुछ वजह बाटे भाई। पवन भैया के इवेंट भइल और लगभग ये गाना 3 घंटा में 1 मिलियन प्लस हो गई बा। और पता ना एक दिन में कितना मिलियन जाई, लेकिन गाना इहो वायरल बा और वायरल होवे करी भाई। पावर स्टार के गाना बा, सबसे बड़का वजह बा। जे लोग नहीं सुन ले जाई सुनी। और हमारा चैनल पे अपने सब नया बानी तो सब्सक्राइब कर ली और पुराना बानी तो लाइक कमेंट करी। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। फिर मिला तनी अपने सबन से नेक्स्ट वीडियो में भाई। तनी सब्सक्राइब करके जाए।